आए माँ, चाल पढ़ने भी आनी, इसे के जुल्म हो गए? कितने दिन हो गए तेरे तै कहती आणा। थू। हट! के जहर बना रखा है यो? क्या हो गया? माणस सां हम, जानवर थोड़ी सां, इतना नूण होया करे। नूण तो ठीक ए था बाबू, हमने भी तो सारां ने खाई ही रोटी। हमने उए गूठा दे के मार दे भाभी, गला के भी क्यों मारे है? ये कोई बात ना, पाछे ना माँ ना थी ना, किमे सिखाया कोन्या, नूण गेरेगी, और तो किमे लखण सै कोन्या। अब फिर तू क्या देखण अच्छा है? ल्याया भी तो तू था पसंद करके। अरे तो फिर मैं ल्याया था तो इस दिन खातर ल्याया था के? अरे न्यू ल्याया था, तन्ने सुख हो जाएगा, इस घर में सुख हो जाएगा, लक्ष्मी आओगी। मन्ने के बेरा आड़े माणस खाणी आ जाएगी। मार के राजी है के हम सारे ने? इससे बढ़िया ना ब्याहूं मेरे छोरे ने, तो ये ठीक था। इतने दिन हो गए तन्ने इतनी आड़े रोटी बनानी नहीं आई सै। कैसी काई सै? के मना सिखाई? बस। माँ। ना कर ले है और गुरसल बरगा मुंह करे रखेगी। तड़के उठ के आओगी ना सुत्ती, जब भी लुगाई आली इसमें एक बात नहीं होती। इसी माथे में त्योड़ी गेर का आवा है, जो तो इस घर के सारे कुणबे ने खा गया। माँ, माणस खाणी तो सै, पाछले सारे कुणबे ने खाया ही या। इसकी और तैयारी करनी सै। चुपचाप खड़ी है, कति बेशर्मा की तरियां। माथे के ऊपर कति शकल नाम की चीज नहीं। असल में ए, मनहूसां का घर हो रहा है, कति न्यू टूक फेंक फेंक के मारण लाग रे। के जीणा है, के घर बासा है? होगी, होगी राजी। तेरा नाश जो रहा। अच्छा। तन्ने कर रखी है इसी तिसी। मन्ने कह दे तू तो। हाँ। सब क्या है, मन्ने आगे अड़ाया कर। घर बनाया, मन्ने बना, अपनी मेहनत तै बनाया, तेरे घर क्यां तै किमे लिया था, अर किसे तै कर्जा ठाया था, ठाया था। ना बोले। अरे तो फिर फालतू ना बोला, थारी खातर इतना कर रखा है, उसका कदे तो मन्ने एहसान दे दो। मेरे मुंह पर थूक के जा, तू कदे आती मेरी बड़ाई करी है तन्ने क्या है मैं? तो बाबू, एक बात बता, जब तू इन्हें देखण गया था बन्नो ने, तो माँ ने भी लेके जा सका था ना, एकला जाके पक्का करे आया तू। कहता इसके आगे थोबड़ा, मैं कहा चाल, हाँ, मैं ना चालती, तू जा, तू देखा, इमा जाके मेरी जीभ दबगी, महाबर आया। माँ के देखेगी? इसने जब कुणबा ए ना देख्या पाछे ना, अरे किसे की दाब ना, इस पर साहब ना, भाई ना, माँ ना, एक वो बाप है, वो बस छोड़ बेबे, कहानी ना खत्म कर दे आड़े बस। जो इसने करया है ना, वो हम भुगतण लाग रहे हैं। मन्ने करया है, मन्ने करया है, मन्ने करया सै। के लीद कर दी मन्ने, के कर दिया मन्ने इसा? ऊंचा ना बोल रहा है, ऊंचा ना बोला, ऊंचा बोलण तै तेरे पाप कम ना हो। दो टूक खाऊं हूं तड़के सांझ, बाकी सारे बाहर के काम निपटाऊं, उनमें भी सुख कोन्या। गलती सारी मेरी बता दे है तू, उसने कहण की बजाय लेके डंडा खाल तार ले उसकी। उन्हें इब तो कह दे, कम ते कम ही सारे जहर ने साफ तो कर देगी। देख जनुआड़े, कुत्ता ने उल्टी गेर रखे हो सारा रात। बेशर्मा की तरियां भीतर बड़गी जाके, मुंह लकोणा बाहर हो रहा नहीं बे, लिकड़ ले ना। जाइए। मेरे तो एक बात ना समझ में आ रही स्याणा, मैं पूरी कोशिश तो करूँ ने, अक सबकी सेवा करूँ, टेम पे काम करके देऊँ, कोई मन्ने कहण का मौका ना रह जा, पर फिर भी बेरा ने थारी माँ बाप के पसंद की ना तो मैं चीज बणा पांदी, ना काम कर पांदी। तो मेरी बात सुन, जे इसा कुछ चाल रहा ना इस घर में, माँ बाबू को तेरा करया होड़ा काम ना पसंद आंदा, तो तू तमन्ना तै कह दिया करे। तमन्ना क्या खातर है? काम करने खातर तो है इस घर में। अम्बे, तमन्ना तै कह दूं, काम करण खातर तो है तमन्ना, पर माँ तो रसोई में उसने पैर भी ना टेकण देती। सीधी नू कह दे है, बोला रसोई तो घर की बहुआं का हाथ की होणी चाहिए, ना कि नौकरां का हाथ की। माँ उसका हाथ का पाणी कोन्या पीती, रोटी बनावड़ी खा लेगी। तो इस बात का के सॉल्यूशन है, तू बता मेरे तै। तू थोड़ा बहुत ध्यान रख लिया कर। अरे के नमक की बात, नमक तो सब्जी में एक्स्ट्रा कदे गेरना ही नहीं चाहिए, थोड़ा गेरे, जब किसी ने जरूरत हो तो वो अपना बाद में गेर ले। स्याणा, मन्ने चेक करया था, मन्ने सब्जी खा के देखी है, ठीक था नमक तो। भगवान जाणे बाबू आले में क्यूकर पड़ गया घणा। हो जाया करे थोड़ी बोड़ी गलती, ना ध्यान भी रहा करे। अर वो भी सब दिन तेरा दिमाग तो पजल होया रहे, गेर दिया होगा इन्ना गाँव ना, इतना तो भरोसा सा बंदे। फिर मैं बताऊँ ना, छोटी सी बात खातर मेरे घर के हाथ में सब कहना गाल देण। अरे हाँ, माँ की तो फिर भी उठ जा, थारी जीजी, वा तो बात इसी बोला, मैं तो छो आवा आदमी ने। अरे इनका स्वभाव ऐसा है, तन्ने के बेरा कोनी। इतने दिन हो गए तन्ने आड़ा रहंदी ने, इतना तो अंदाजा तन्ने ला लेना चाहिए कि किसे है, किसे ना। और वो भी अपने तो बड्डे हैं, जब थोड़ा मोड़ा कह दे है तो के बात होगी, सुन लेंगे आप ही, थारी जीजी सुधार कर लेंगे आगे। थारी जीजी ना होती ने, जब म्हारी सासू बुआ की बहुत बना है, फिर इनका आंदे बेरा ना उनका क्या हो जाए। भी एक महीना हो गया, देख बुरा ना मानियो, पर मैं घर में सुख शांति चाहूँ, कह दो बटेऊ ने, आ जाएंगे। देख, बेरा तो मन्ने भी थोड़ा अच्छा कोन लागे। छोरी इतने दिन रुके, गाम के जवाब मांगे, के बात से के बात ना है। पर किस मुंह तै कह दूं, तू बता। नू कह के देख, 2 दिन खातर आई थी और दूबर होगी। समझदी होगी इस बात नै तो। ठीक सै, सारी बड़ तो समझदार की मर होया करे। ऑफिस का टाइम हो रहा, टिफिन कर दिया मैंने पैक, चलो। एक कप कॉफी बणा ला तन्नै। हाँ, इब लेके आ। हाँ, कॉफी पी के फिर चला जाऊंगा। ठीक है, लेके आ। और इतना टेंशन ना लिया कर, स्ट्रेस फ्री रह्या कर, खामखा पागल हो जाएगी नहीं तो। आई माँ, देख ले, बन्नो नै पाणी नहीं दिया धणिए में। जाऊं माए? जा है। रोटी राटी? रोटी तो मन्नै खा ली। तू मेरे तै न्यू बता। हाँ। क्यों उससे इतनी सुणाया करो? अरे छोटी मोटी गलती हो भी तो माँ, मेरा घर रोण लाग री थी वा। भाई, उसने तो रोणा ए है, उसके कर्मां में लिख दिया रोणा। तू न्यू बता, अरे लुगाई एक काम करे है रसोई में, रसोई का काम तो लुगाई की जिम्मेवारी है। तेरा बाबू रोटी खावै था, इतना नून ठोक राख्या भाई उसमें। बेरा है मन्नै, पर न्यू बता नै, रोज रोज करे इसी गलती। अरे एक आधी बार हो भी जा, माफ कर दे, फिर इतना थोड़ी सुणाया करे। चल तू सुणा भी दे, तेरी तो चल मान ली बड्डी सै भाई। राय छोरी, तू, तेरा के एक पड़े सै, तड़कै ननद भाऊजां की बिगड़दी हांडै, मन्नै पाट्टां पसरी में, तन्नै नहीं कहनी चाहिए थी इतनी इतनी बात। आगे तो टाल कर दूंगी भाई। बेटा, एक काम करती हो ना गलत, तो ना टोकां। ये सारे दिन न्यू बता दे, उन्नै क्यूकर सिखावां? अरे कै दिन होगे, इतनी दिन में तो तोता भी पढ़ जा कि उसके दिमाग में ना आंती रोज के काम करने अर के ना करने। अर भाई इतना बुरा लाग्गै ना, तो पूरी कोशिश करांगी, तेरी बहू नै किमे ना कहूँ। ठीक सै, तू न्यू कर, आराम तै अपणा जा ड्यूटी पर अर आराम तै अपणा काम कर। तू तो बुरा मान गई माँ, मैं न्यू कोनी कहंदा ना कह्या कर, गलती करेगा तो माणस सुणा देगा, पर एक हिसाब होया करे, जितना माणस प्यार तै मान जाए ना, उतना धमकाया तै कदे भी ना माने। अच्छा, आज पाछे प्यार तै कह दूंगी। इब न्यू बता, क्या पे साइन करवावैगा अक वो मान जाएगा? ए माँ, तू भी इसी आधी आधी बात करी जा खामखां ए। अर क्या तो मुझसे जा रही है भाई सतरा, जब कह भी दी तो के जुल्म कर दिया है? माँ, मैं के कुछ कहूँ फिर? थारे अच्छे ही कहूँ सूं माँ। और? मन्नै बता के भूंडी लागै सै तू। चिंता ना करे, के खाओगी, लिया शाम नै ले आऊंगा। अरे फोन करके बता देगी तो बस यार, बड़ा दिन पड़ा। हाँ, ये तो सोच विचार चलिए ना जा। हाँ, सोच विचार के बता दिए बेबे। ठीक सै। ठीक सै माँ, हैं? कति आराम तै जाइए, हैं? हाँ, ले आराम तै जाऊंगा। हाँ। माँ। और टाइम पर खाया करे। ठीक सै माँ। देख लिया हरामजादी नै, हैं? रोई नै मेरा भाई सिखा दिया। माँ, जब न्यूए रह गए ना, तो अपणे पैड़ ना टिकण दे घर में। न्यू रहण कुण देगा? छोरा के सारे दिन आड़ै रह है, इसकी वागर बण भरांगे जो इसी ना हो है। सुसरी सात बै न्यू सोचेगी अक या बात तो मन्नै उसकी ना बतानी थी, गलती कर दी। ना, अपणी गलती ना बताई अक मन्नै के गलती करी सै। सारी ये बात तो जरूर बता दी, अक बेबे भी बोली थी, बाबू भी बोला था, माँ भी बोली थी। छोरा हमनै बता के गया है कि माँ, वा म्हारे बारे में न्यू न्यू बोली, तो इब हम उसनै न्यू बतावांगे, हम तेरे बारे में क्यों क्यों बोले, बता। चल, पहले यो एक काम करांगे। आ ले इस फोन नै, के होया म्हारा? हेलो, के बात है? कड़ै जा रही थी? फोन ठाण का भी टाइम कोन्या के? बाहर नै जा रही थी काकी धोरै। काकी ताई धोरै रही है, न्यू ना सोच लिए कि इस घर में भी आणा है, कोई काम तो सै कोनी? क्यों, काम क्यों कोनी? भतेरा है काम तो। अरे काम तो उड़ै तो करणिये सै तेरै, नौकर ती थमनै लगा राखे सै दो दो, है तेरी भाभी रही। अरे आड़ै कौण सै? मेरी माँ की आसंग कोनी, मैं एकला काम करूं अक ड्यूटी पे जाऊं? फिर नौकरानी हूँ मैं, अब ना। मैं सारा काम करूंगी। महारानी है तू तो, तै तो राजा के ब्याह राखी सै ना तेरे बाप नै, धन दिया था घणा। अरे जिब तो कलेश काट दिया मैं और बैस दिया तेरा ब्याह के। फिर ब्याह के बास राख्या था, क्यां तै बुलावै है? तै भी दिखै मेरी लुगाई बरगी सै, पाणी ना पी लिए टाइम तै। हाँ, के कहती? के मैं ना कहती, मैं कोना आंदी पे, मेरा जी ना करता। पागल हो रही सै के? अड़ै काम कर करके मैं आधा हो लिया। अरे फिर मन्नै ब्याह क्यां खातर कराया था? फिर क्यां खातर कराया था, वो तो तू देख, तेरा भी चा चढ़ रहा होगा ब्याह का, जब इतना घर क्यां तै कही होगी। मेरा तो न्यू चा चढ़ रहा था कि मेरै बहू आओगी और वा घर का काम संगवाओगी, मेरी माँ की देखभाल करेगी, सेवा करेगी। पर मन्नै के बेरा वा आपके घर क्यां की सेवा करेगी। अरे उड़ै तो तू ब्याह तै पहले थी ना, ब्याह तै पाछै भी उड़ै है, के सुख होया मेरा ब्याह का? अच्छा, छोरी उन्नै दे दी तो सारी जिंदगी तेरी ही होगी, वा अपणे घरां नहीं जा सकती। घरां जा सकती नहीं, तू आड़ै आया करे एक आधा दिन, उड़ै तो रहे सै, हमनै तो मुंह दिखा दे, इस घर की भी तो बहू होगी तू। तो मुंह तो वीडियो कॉल पे देख लिए। बस तेरा मुंह देखण खातर यो फोन लिया था, वीडियो कॉलिंग करण खातर। अरे एक बार देख के मैं दुखी पा रहा हूँ तन्नै। अरे तन्नै आणा सै कि ना आणा, मन्नै बस न्यू बता दे। कोन्या आंती मैं। तू ना आवै सै तो मैं आऊं सूं उड़ै। हाँ, तू आवै है, जा आ गया ने, पहले ही मना करूँ, आइए मतना, ना तो बेइज्जती करवा के जागा अपणी। बेइज्जती? मैं आऊं सूं अर तेरे बेइज्जती करणिया नै देखूंगा, ठीक? ओए लाग री डा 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 करण। डा डा तो तू करे है, क्यां तै फोन करया है? और काम क्यों कोनी कर लिया? काटी फोन ने। भाई, इसी लुगाई तो पड़ोसियां के भी ना आवे, अर मेरे आ री। पाणी प्याया है, कोनी प्याया, मन्ने खुद के ध्यान कोनी। चल, खड़ी हो, खड़ी हो, अड़ै बैठ। मांज इन कासणां नै। के बात होगी ताई जी? मैं धोण लाग रही कासण। आज कै पाछै ना कासण या धोवैगी, सारा झाड़ू पोछा या करेगी। डांगर बहुत बांध राखे हैं हमने, दोनों जणे डांगरां का काम करया करो। आंटी जी, डांगरां का काम मैं कर दूंगा, अर जे घर की बहू ए यो काम करेगी, तो फिर हम क्यां खातर लगा रखे हैं आड़ै? बजा दूं? जाणा चाहवै के घर तै? 1 मिनट लाऊंगी, गल में मारूंगी दे कै नै, समझ गया? जबान ना लड़ाणी, काम करणा है, अर वो भी डांगरां का, घर का या करेगी। जब मन्नै कह दी ना, कह दी। आंटी जी, डांगरां का भी काम कर लेंगे अर हम घर का भी कर लेंगे, लेकिन आप इननै परेशान ना करो। घणी मेर नहीं आवै है, हैं? घणी मेर आवै है के? मेरा घर है यो, इस घर में मैं फैसला ल्यूंगी किसनै के करणा है। अपणे काम तक काम राखो, औकात तै बाहर ना जाओ, समझ गया? बाजी, रोज दुखी हो जाएंगी दीदी, मैं धो दूंगी कासण। के बात है? पैसे द्यूं हूं ना तमनै, न्यू मिल लेंगे। अर चुप रहण की कहती हो तो चुप रहण के भी पैसे द्यूं। जबान नहीं, मन्नै पसंद कोन्या कोई मेरे स्यामी ऊंची आवाज में बात करे, समझ गई ना? आज तो तू बोलगी अर बिराणी है, जा छोड़गी, जो हो इस बरगी, बक्कल फोड़ूं अर फोड़ के दिखा दूंगी, बेरा पट जाएगा। आंटी जी, घर के आदमियां गेल इसा व्यवहार कौन करया करे? चुप! मैं न्यू कहूँ, चुप हो जा, चुप हो जा। देख्या ही ना इसा घर की मैडम, घर की लुगाई, घर की पताई। तू देखेगा के? जब तू यो देखेगा तो मैं के देखूंगी? हैं? तू मन्नै राख रहा कि मैं तन्नै राख रही हूँ? होठां कै चेपी ला ले, बंद रखेगा ना, फायदे में रहेगा, अर कायदे में रहेगा तो भी फायदे में रहेगा। हाँ, इब न्यू करे, अपणा बोहिया बिस्तरा बांध अर घेर में उड़ै रहण लग जाओ। आड़ै दीख भी ना जाइयो घर नै, समझ गए ना? हैं? ठीक। और किमे बूझणा है? पास पकड़ ले। आँख तलै राख्या कर माड़ी, एक कोतरी बरगी आंख्यां नै चलाया ना कर, new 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 न। कड़ै चोरां की तरियां देखी जाया करै, समझा रहा इसनै। ठीक आंटी जी, हम दूसरे के घर में क्यूकर रहा करें? हम डांगरां आले में जावांगे। हर टाइप की है करा। अर तू छोरे आगे घणी शिकायत लावै थी ना, तेरी माँ न्यू बोली, तेरी बेबे न्यू बोली। बात नै गांठ बांध ले, काट दूंगी, बोटे बोटे कर दूंगी अर कुत्त्यां नै अर चीलां नै खुआ दूंगी। छोरे नै न्यू भी ना बेरा पट्टैगा, भाजगी, अक मार दी, गई तो गई कड़ै। आई बात समझ में? हैं? के आगी? पाणी घाल ले इसमें। खड़ी होकर ओदे में तै पाणी काढ़ कर पाणी घाल ले। ये न्यू सुक्के ना बजावै इननै। अर सड़ देना, और बताऊंगी। तन्नै आंटी का व्यवहार देख के किसा लाग्या उड़ै? आंटी का व्यवहार देख के के लाग्या था? मेरा तो जी दुखी पावै था, जब अपणी बहू गेल्या इसा अत्याचार करण लाग रही है। जी दुखी? अरे मैं तो नू सोच में पड़ रहा हूँ, कोई अपणे घर की बहू गेल इसा व्यवहार किस तरह कर सकै है? आदमी चल कह दिया करै गुस्सा में, दो चार सुणा दिया करै, लेकिन इस हद तै थोड़ी गिरा करै कि उसको पैर मारै, लात मारै, ठोकर मारै और अपणी आंख्यां के आगै उसकै नू करके लात टेक दी कड़ै के ऊपर। या बात तो मैं सोचण लाग रही हूँ, अपणे आगे इतना सब कुछ होण लाग रहा है, तो पाछे तो क्या होता होगा। घणी खूंखार है भाई आंटी तो, मन्नै लुगाई घणी ए देखी, पर इस तै तलै ए तलै। तन्नै देख्या नी, अपणे गेल्या भी किसा व्यवहार करण लाग रही थी। अर अपणी तो चल खटा जा, आपां तो नौकर हां घर के, अर घर के आदमियां गेल कौण करया करै? अर कम तै कम इसा है वो छोरा होगा, उसके घर आळां नै बेरा कोनी होगा कि उसकी माँ इस गेल इसा व्यवहार करण लाग रही है? बेरा तो सब नै होगा, फिर वो छोरा भी किसी दीन का ना है। उसनै ख्याल कोनी अपनी बहू का, अक किस तरह रह मेरी माँ उस गेला, किस तरह ना। इब अपणा तै लगा ले, आपां इनके घर में नौकर हां, काम करण आवां हां, तड़कै सांझी दिन में लगा ले। या बात मैं सोचूं हूँ, आपां आवां हां, हम आ तो काम करां हां, आपां नै भी कित दबड़कावै हैं, जिसा काम करां उसे रुपये दे दे हैं। सुणा दिया करै मालिक अर नौकर का काम, दो डांट खा ले ना तो किम्मे कोनी बिगड़ै, वा चीज सहन हो जाया करै। पर मैं तो इस्से चीज नै सोच के वो हो रहा हूँ कि भाई इसा व्यवहार, अर देख किसे चीज की कमी तो सै कोनी, बेचारी आगे आगे पूरा काम करण लाग। मन्नै तो आज तै ही ना वा, मेरा आगे सच्ची पूछै ना, आ भी जाओ ना तो भी ओला कर ले है। फिर इसी बहू तो किसे किसे नै मिल्या करै, अर इन्नै मिल रही है तो कदर नहीं करते। मेरी बात सुण श्याम, तू और किमे काम धंधा देख ले, मन्नै लागै अपणी भी आड़ै पार कोनी पड़ै। सुण, और किते काम धंधा टोह तो लेऊंगा, लेकिन मैं आड़ै बेरा इस घर में के सुख देखूं? अपणी इन दोनों नौकरी मिल रही है, अर जो और किते बात कर ली ना, तो मन माना मन्नै तो नौकरी मिल जाएगी, तन्नै ना मिलेगी बावली बूच। कोई बात कोना, आपां तो दोए हां, नू भी कोनी के अपणे बाळक के होगे, वे रोण लाग रहे हैं। तू छोटा मोटा भी किमे काम करेगा ना, अपणा पेट पळ जागा। भले ही आपां दो रोटी कम खा लेंगे, पर सुख की खा लेंगे। हाँ। न्यू कोनी किसे के पैरां तळै रूंधा आपां। या बात तो तू सही कहण लाग रही है। आखी देखी जीवंदी माखी ना खाई जाया करै। अर के नाम है ना, जो पाप करै ना, उसतै बड्डा तो वो है जो पाप करदा आदमी नै देख कर सहन करै। और वो पाप आपां सहन करण लाग रहे हां। इब अपणे तो हाथ में हां, आपां और किमे काम कर लेंगे। इब बेचारी उसकी जो बहू है, उसके तो हाथ में कोना, उसनै तो नू है, इब जिसी भी जिंदगी है बहू की, चाहे नरक की हो, चाहे स्वर्ग की हो, बहू उड़ै काटणी पड़ेगी। इब ना आंटी नै इस बात का शक ना होण दिए कि आपां और किते बात करणी है और किते दूसरी जगह नौकरी करांगे। बेरा है, आज फटाफट काम करगी, उरै तै टेम तै लिकड़ लिए, अर फिर वो दूसरा ना है वो ताऊ सतबीर, दे उनका फार्म है, उड़ै नौकरी की बात करण चालांगे, ठीक सै? हाँ, बस किसे के घर में नौकर बण के ना रहवां आपां। मन्नै बेरा पाट गया, किसे का नौकरी करणा बहुत दुखी है। नू ध्यान कर, उरै तै फटाफट काम कर, घर का काम हो, घर का करगे, अर शाम नै उरै टेम तै लिकड़ ले, फिर उड़ै बात करके आवांगे। घर कोनी काम करणा कुछ भी, सारा डांगरां का अपणा ही करणा है। झोळे झाळे ठा के तो ल्याई मैं। तो इनका आगे सैनी तो गेर दे, चाट में मिला दूंगा। मैं यो भी। और बेटा, घर में सारे ठीक ठाक सैं के? दादी, किसे ठीक रहे थे घर नै, हैं? जो ब्याही आ री है वा आड़ै सै, मेरे माँ बाप की सेवा खातर ए तो ब्याह करया होगा मन्नै, हैं? अर माँ बाप भी घणा माँ माँ सै, उसकी सेवा पाणी कोनी होंदी, सारी हाण तो आड़ै राखै सै। एक बात बता दो मन्नै, फैसला कर दो इब के भाई थम उसनै आड़ै राखो तो वा बता दो, क्यों जज्जा सिर भी राख राखे हैं, बाट देखां आवेगी, आवेगी, आवेगी। तो बेटा। अर फिर फोनां पर न्यू और कह सै, आंधी थारी जात तरवा दूंगी। ए बेटा, छोह में क्यों आवे है? कोई बात ना, बाळक सै या, इब नादान बुद्धि सै। बाळक आळी हो जाएगी कोई दिन में, बाळक ना रह रही, ब्याह दी फिर क्यां खातर ब्याही थी, जा या बाळक ए सै तो। ना, नू बता, करेगी के आड़ै छोरी का, हैं? उसकी सासू तो बिरान हो रही सै उड़ै, अर तू आड़ै बिठाई रखै तीसरे दिन। ओहो माँ, के हो गया जे बाळक सै, दो चार दिन रह जाएगी तो के जुल्म हो? दो चार दिन तो वो उड़ै रह सै, आड़ै रह सारी हाण। अर गोबर बुहारी, रोटी टूक मन्नै करणा पड़ै, क्यों मेरी माँ की तो संग रहंदी कोनी। अरे तो फिर फायदा के है ब्याह करवाया का, जब मैं ये रोटी टूक करूंगा तो? ना बेटा, ठीक है तू। देखे भागवान, बटे हो की सुण लो, सही कह है, दुखी हो जाए काम धाम करता, अर कोई बात ना, जाया। चल, कोई बात ना, दो चार दिन भेज देंगे। हाँ। देख लिया, दो चार दिन भेज देंगे, फिर उल्टी आड़ै आ जाएगी। हफ्ता 10 दिन रह ले। न्यू ही राखियो, मेरा उजाड़ राख्या थमनै बढ़िया आळा। अरे कोई माँ बाप इसा भी होया करै के अपणी बेटी नै ब्याह के अपणे घर ना राखै, फिर तलाक दुआ दो, ढंग तै रह लेगी। सुथरे ढाळ छोरी नै उड़ै बस लेण दे, ब्याह दी थी आधी। हाँ, तो बस तो उड़ैगी। इब न्यू सै ना, अक नया नया ब्याह होया था। बाळक। नया ब्याह? 1.5 साल हो लिए ब्याह नै, नया रही जगह के ब्याह। रहण की बाण गेरेगी, जिब्बे तो पड़ेगी। हाँ, तो ठीक सै, जब माँ तू क्यों दुखी हो रही है, बता। फोटो पे कम हो कहण लाग। मन्नै भेजणी है, मैं भेज दूंगी। हाँ, भेज देंगे। बेटी, जा, घाल ले दो चार जोड़ी लत्ते। दो चार जोड़ी नहीं, एक जोड़ी भी ना घाल ले, तड़के उल्टी आणा है। दो चार जोड़ी तो घणे बता दिए, नहीं। बोझ नहीं लाग जाएगा तन्नै। ठीक सै, न्यू करूं, मैं पर्स ले लूं। हाँ, पर देख लिया, सारा घर एक सा हो रहा सै। बसाण आळे लक्षण इनके भी कोनी, और उस छोरी के भी कोनी, इनकी के। ना, न्यू थोड़ी हो यार, एक दिन जाकर तड़के फिर उल्टी आ जाएगी। अरे बनवारी। हाँ माँ। लाग रहा मैं करण लुगाइयां की ढाळ मुंह ना, तू अच्छी शिक्षा दे इस लुगाई नै। मैं क्या अच्छी शिक्षा दूं? मतलब तू खड़ी है सब तै बड्डी, तू बताण लाग रही, मैं बीच में क्यूकर बोल दूं माँ? हाँ, तो यो बटेऊ आण लाग रहा था ना गली में, जिब घणी ए बतला ली इसके गैल राह में। इन्हें सारी बता दी। हाँ। और बेटी सै ना, किसे का कोनी खटावै, या जमा आड़ै रह जाएगी, रख लेगा। अरे बेटा। और जब तन्नै नुए राखणी थी, तो ब्याही क्यों थी? तन्नै बुला के ले आती तू। हाँ, आपां ए बेटा, भेज देंगे। कल ही ना मानै, गुस्सा ना करै, आराम तै बैठ। अरे बेइज्जती की बात, कौन बेइज्जती करै था? बैठ जा। वो तो सर हो रही है बेइज्जती, और इस तै फालतू भी बेइज्जती होगी के? बैठ जा। देख, खामखा नै ना पराई नहीं करया करते, भेज देंगे, रहणा तो उड़ै ए सै इसनै। बस मैं तो न्यू था, मैं बाळक सा करके राख रही थी, वहाँ कोई बात ना रहे, 2 दिन उड़ै रह आओगी, 2-4 दिन आड़ै रह लेगी, बाळक सै, इसका जी लाग्या रहेगा। बेटा, थारा घर थारे हिसाब तै बसाओ, या तो नागी सै नागी, या ना बसण देगी कद्दे भी। माँ, न्यू नहीं कह्या करते, आखिर तेरी बहू सै, देख ले। वा मेरी पोती सै, अर मैं चाहूँ सूं, आपके घर बार में रहेगी, उड़ै जी लागेगा, अपनी सासू की सेवा करेगी, थारी बड़ाई होवेगी। मन्नै भी गाळ देंगे गाम में। पोती तेरी सै तो इसकी तो कम लागती होगी, इसनै अपणा उदर पाड़ के जाम राखी सै, पेट काट के जब जाम रही हूँ ना, तो कुछ कोनी लागती। कोई ना, वे तो कहेंगे, बुला के ले एक बार। दादी रांड भी जीवै थी, माँ रांड भी जीवै थी। हाँ, आइए। बेटा, तावळे से सै ना, इब ना घालियो। ले बेटा। फोन पर फोन खुड़केंगे जब घालनी पड़ जाए सै। ले, कोई बात ना। ले बेटा। नाराज ना होया कर, अपणा आराम तै ले जा। इब काल का फोन पर फोन तानिया ए। तो मेरे तो बात कर लियो। ले, ले, 1000 रुपये ले। तानिया दे देंगे। ए माँ, क्यां तै दुखी होई रहे है? वो बहू रही है, बतावै थी उस दिन, कह थी तू तड़के सांझ सेवा करे सै, न्यू करे, धरती मूधी मारे है, आसमान नै पाड़ दे है, झाड़ू तू मारे है। फिर के हो गया? इब लुगाई आऊंगी मंदिर में तै, दो घड़ी कुर्सी घाल के बैठ जावांगे। गर्दा उड़ के आ रहा था, भतेरी सेवा हो सै मेरी तो, कति मौज में सूं मैं तो। हाँ, मन्नै कौन काम की कह सै? दाऊ, कति सही मौज में है जब तो, या सेहत दिखण लाग रही, दिखे है कति साफ साफ, 125 ग्राम जी रह रहा बस मातरे में, किसे दिन छीक के गिर जागी। जी तो एक दिन सबका ए जाणा सै, जो धरती पै आया सै, वो जा भी गा। माँ, इसी बात ना कह, तेरे किमे होगा तो मेरे धोरै के रह जाएगा? सारी दुनिया भाड़ में जाओ, मेरी खातर मेरी माँ सब तै पहले है। तू मेरे धोरै रह ले, चाल, मन्नै तेरी पेंशन तै कुछ ना है, वो तो तू आपे दे दिया करेगी मन्नै, बाकी मैं तेरी सेवा करना चाहूँ सूं माँ। अरे गया बीत्या रांडिया, रांड का गुलाम, तेरे गेल तो वा हो री सै जणू 10 जन्म रांडा रहा सै, और वा पांगल थी तन्नै इस जन्म में मिली सै। बेशरम, तन्नै टूक सै घर नै, हैं? मन्नै ले जाएगा, यो उड़ै खुआओगा मन्नै कचौरी, तन्नै रोटी हो ना, जिब बात करिए। ए माँ, मैं तै सिर्फ न्यू कहण लाग रहा सूं, अक तू देख, उड़ै घर नै चालेगी, अर तू आड़ै बाहर काम करे है, तू ये झाड़ू झपाड़ू, ये दुनिया देखे है, के सोचती होंगी, तेरी भी बेइज्जती, म्हारी भी बेइज्जती। उड़ै घरां जागी तो उड़ै घरां कर लिया करे, इतना कोई देखे कोन्या, हैं? अच्छा। हाँ। तेरी इतनी हिम्मत है, मैं तेरे गेली चाल पड़ूंगी, तो तेरे भी जूते मार के बाहर काढ देगी। अरे गए खाने की आ रही है, कति गए खाने की। न्यू क्यूकर मार देगी, मर्द माणस सूं आखिर घर का, मेरे घर का मालिक सूं, बंधी मुठिया घर सै, मेरे वचनां बिना कुछ ना होता उड़ै। एक आदेश के ऊपर न्यू कदी फूंक में घास जले है ना मेरी माँ, कैसी बातें करती है तू। अरे बनवारी। बेटा, वाह रे मेरा शेर, आड़ै शेर बन जा, और रांड का जाण दिए धोरै, और भीगी बिल्ली बन जाइए, हैं? तेरी के जिंदगी सै? ए मन्नै तो शर्म आवै सै जाम की ना। बात सुन ले, वो तू उस दिन की कह रही होगी ना, जिस दिन वा मेरे पाछे डंडा लेकर पड़ रही थी, मैं पलंग के तले बड़ रहा था, उस दिन की कहती होगी। हाँ। बात सुन, लुगाई मेरी, डंडा मेरा, घर मेरा, पलंग मेरा, मैं पलंग के ऊपर बैठूं चाहे पलंग के तले, मर्जी का मालिक सूं। मन्नै न्यू कहेगा बस, अक चाल माँ, तन्नै कचौरी खुआऊंगा, तेरी रांड तन्नै तो दे कोनी चा का कप, मन्नै रोटी दे देगी, जांदा रह उड़ै तै। तेरे कोई फर्क ना पड़े, तेरी माँ मरगी तो। माँ। तेरी रांड मरेगी जिब फर्क पड़ेगा तेरे। माँ, एक बार और बूझूंगा, मेरी गेल्या चालै है कि नहीं? तू जा सै के नहीं? ओके। हरामजादा, अड़ै करै सै मैं। अरे मैं सुख चैन तै बढ़िया ढाल रहूं सूं, मेरे बेटा बहू बढ़िया सेवा करे हैं, इसनै सुहांदी ए कोन्या। गई थी छोरी के बाबत, जिब तेरी रांड नै 200 सुणाई थी, हैं? जिब तो तू बोल्या कोनी, अक मेरी माँ नै किमे नहीं कह देगी, जिब तो तेरा गोबर सूखै था, सुसरा करेगा सेवा। मैं न्यू कहूँ थी, मेरे घरां जा आऊँ इब। इब? कई साल हो गए तन्नै तो जाए घरां। राह भी याद सै कि नहीं? मन्नै बताणा पड़ेगा, छोड़ के आणी पड़ेगी। 10 दिन हो गए, फिर क्यां तै टाटा कर रहा है? 10 दिन? इतने दिन कुकर हो गए तन्नै? अरे के बात है, वो घर इतना अच्छा क्यों लगा है? तेरे के कांडे गड्ढे सैं? मेरी माँ, तू अड़ै भी रह ले। तो फिर आड़ै के है, वाड़ै भी रह आऊंगी थोड़ी। उड़ै के है? के है उड़े? उड़े भी मेरा पूरा परिवार सै, बाप सै, माँ सै, भाई सै, भाभी सै। अरे उड़े तो पूरा परिवार सै, अड़े तो हम दो जणे सां, इन्ने काहे कोनी होंदा, उड़े किसी ने हल कर दी होगी। आड़े भी तो तेरा धणी है और उस धणी की माँ भी सै। फिर मन्ने ठेका ठा रख्या थारा, अक मैं काम करूंगी अड़े? और कौन करेगा तो? महारानी कोनी, मैं जिब भी बताई थी। अरे राजा के ना ब्याह राखी तू, मैं राजा ना सूं। अरे एक प्राइवेट नौकरी करूं सूं, काम तो तन्ने करना पड़ेगा। थारे घर की ढाल मेरे घर ना नौकर ना है। तो मैं तो जांगी, देख, भतेरी हो ली, ठीक सै। और 10 दिन की कही थी मेरे घरक्यां ने, 10 दिन हो लिया मन्ने आड़े। तेरे घरक्यां ने उड़े नाट जा रे, मैं 10 दिन कोनी रह के आऊं। अरे तो तू इस तरह हो रही है, जना वो तो तेरा यो पीहर सै, वो सासरा सै। मैं नू कहूँ, तमीज में बात कर ले, ठीक सै? तमीज में। बकवास मतना करे। मैं जाऊंगी अपने घरां। तू, मैं नू ही देखूंगा, जा कुकर की तेरे घरां, तेरे पायां नहीं काटूं तो तेरा घर ए दिखेगा आज फिर तन्ने। बात सुन ले ध्यान ते, नू मतना भूले, मेरे बाप की वजह ते तन्ने नौकरी मिल रही है। और पिछली बार तो तू मन्ने लेण आ गया था और बड़ा ड्रामे रच दिए तन्ने। इब की बार आ जाइए, किते का नहीं छोड़ूंगी तन्ने। और नौकरी ते भी हाथ धो बैठेगा और गलत तलाक लेऊंगी और केस गेरूंगी तेरे ऊपर। तो पागल हो रही के स्याणी, के बोलण लाग रही, के नहीं, तेरे खुद के दिमाग में सै के नहीं? मैं तेरा धणी हूँ। अरे यार, तू सारी हाण गाम गाम जाण का जिक्रा ना करया कर, घर ने भी रह लिया कर, यो तेरा ए तो घर सै, तन्ने संभालना सै। हाँ, सारी हाण उल्टी। संभालण लाग रही और क्यूकर संभाला करे? बाड़े भी तो अपने माँ बाप ने देखूंगी, नू थोड़ी ना है अक आड़े आगी तो आड़े रहूंगी, बाड़े जाण का नाम ना लूं मैं। अरे तो साल 6 महीने में बार त्योहार न जाया करे भाण बेटी, तै तो सारी हाण जा ही रह सै। अरे तेरी भाभी भी तो सै उड़े। फिर भाभी भी तो सै, भाभी मन्ने नाटे सै। अब मेरी माँ में दम सै बुलाण का छोरी ने और देण का, ठीक सै। थारे में दम ना है छोरी ने बुलाण का। म्हारे छोरी सै कोनी, भगवान ने दी कोना, इसे लखण हम द्यां भी कोनी। हाँ, बस तो फिर मैं जाऊँ। सारी ढाल तो आदमी की मरो, मेरी तो लाठी भीत बिचाले जा ना रही सै। लुगाई की ना मानना तो मर गया, और मान ली तो मरे रहा। कंडा काढण, तेरे तो चश्मे लाग रहे हैं, मन्ने तो दिखता भी कोन्या। तो चश्मे न्यू लाग रहे हैं कि मन्ने भाळता कोन्या। अरे यो कांटा तेरे देख कित लाग रहा, 70 भका राखी है, तू जूती पहर लिया, जूते पहर लिया, इन चप्पलां ने पहर कर चाल पड़े, हापड़ हापड़ करती मारती कांटा में ठोकर, तन्ने शर्म नहीं आंदी? कौन काटेगा, इब इसने बैठी रही है, इसका बहाना मिल गया तन्ने, इब काम का हाथ मत लाइए, शेर की बच्ची, जाणू तेरे बहाने ने। काम करण वाला ये राह रही रे, मन्ने आग लाणी है के काम? ओ हाँ, ठीक कही तन्ने। यार घनश्याम मिल्या था। घनश्याम? हाँ, और घनश्याम बतावै था उसकी छोरी बढ़िया दाऊ ब्याहण जोगी हो रही सै, सुथरी सै, 5 फुट 7 इंच की हाइट सै उसकी। फिर दूसरे की आफत ने क्यों? ओ, मैं तो ऊं बताऊं हूँ, अक मखा देख हम कट्ठे पढ़्या करते, और आज देख मन्ने ही बालक ब्याह दिए, उसके भी बालक ब्याहण जोगे हो गए, और वो तो नौकरी भी लाग रही सै सरकारी। हरी वो रिश्ता टोहता हांडे, कहता था न्यू कहता बनवारी, तेरी छोरी भी भाई ब्याहण जोगी होगी, न्यू न्यू बात सै, कोई रिश्ता निगाह में हो तो बताइए। मखा देखा है भाई। देखांगे। गुल्लू का किसा रहेगा? के चल रहा है वो? गुल्लू का के रहा था, मैं के जिक्र करता, और मैं तो न्यू सोचूं, बल्कि म्हारा गुल्लू ना ब्याह होता ना, और तो गुल्लू का ही रिश्ता कर दे है ना, उसका तो ये ठीक था, पर उन्हें बेरा है के अक गुल्लू ब्याह रख्या है? मन्ने के बताइए कोन्या, मन्ने किस मुंह ते बताऊं और के बताऊं? बता, के घर के आगे पाछे ने रहूं, कित ब्याह रखा है छोरा, के मैं से पल्ले, मन्ने तो शर्म हो रहा होती, मैं तो चुप रहा। जब उसने न्यू नहीं बेरा गुल्लू ब्याह रख्या है, तो तू अपने गुल्लू का ही रिश्ता कर देना। किसी बात करे है तू, या जो आ रही है यार, इसका क्या करेगी? इसने पायां पायां बजावांगे। बावली तो सही ना तू, वो कुत्ता बिल्ली सै के गेट खोल लिया, धक्के मार दिया, ता दिया। सौ ढाल की बात सै, क्यूकर बजाओगी? वो मेरी टेंशन है, क्यूकर बजाऊंगी। पर तू न्यू कर, कम से कम म्हारे गुल्लू के स्टेटस की तो आ जाएगी, हैं? अरे या के खानाबदोश या, ना आयत की, ना सायत की, ना आग, ना पल्ला, किमे भी कोनी इसका। कम से कम वा आवेगी तो तन्ने भी बेरा आगे की कहानी का तो, और इसका किमे सौदा ना है। दो थप्पड़ मार के ना, और गल में मारूंगी बगा के ना। और घनश्याम का तो ब्योंत भी कसूता सै, उसकी तो फैक्ट्री है किताब कापियां की, जलता की। फिर? फिर यो मतलब तेरा दिमाग काम करया किमे? मेरा दिमाग तो ही जब तन्ने बताई है, जब करया है काम, छोरे ने ब्याह दिया। काम तो मेरा कर गया माँ। ना मैं आज तक तेरा सारा कहना मानी गई, तेरा आगा आगे, आगा आगे सारी सेवा करी, तेरी गाल सुनी, मार सही, यो दिन देखण खातर के, हैं? कितनी गिरेगी तू, कितनी ओछी हरकत कर सके हो रे? के बोला तू? सही बोल रहा हूँ मैं। ना बोलेगी? क्यों ना बोलूंगी? जबान। ब्याही आ रही हूँ इस घर में, ठीक है? इतनी एक इंच भी ना हल्लूं, कदे चकरावै तू। अच्छा। अपणे खसम कै लिया दूसरी, घणाए धन पावै तन्नै। नीचे। जबान नै संभाल के बात करे। तू अपणी हरकत नै संभाल ले। हाँ। बता दी है। कदे तू घणी उफारे मार। मेरे आदमी पे कोई हक कोनी किसे का। तू न्यू सोचती हो, ये धंधे बाहर कर ले जाके। जाकर अपना काम कर ले। ना, घर गृहस्थी में राखण की लुगाई कोनी, तू मेरे धंधे करण की है। तू कोन्या आड़ै राखण की। क्यां तै कोन्या, के कोनी करे मन्नै तेरे खातर? मेरे खातर के करेगी? अरे सेवा पाणी सब किमे तो करण लाग रही हूँ, जो बहू नै करणी चाहिए। छोरे के लायक ना सै। क्यां तै कोना लायक है? तू कोना लायक तो किसी चीज मैं बता दूंगी क्यूकर कोना लायक। सारी गलती इनकी है, के देखो टुकर टुकर, माणस यो निम्बी हो के तमी। बेटी। लेके बंधे हांडी जांगे। बेटी। बहू। इतना भौंकण लाग रही, री भी बेटी। जरूरत मन्नै बेटी कुहाण की, भतेरी हो ली है। तो या तेरी आज के पाछे चिल्लाइए तू मेरे पे, मैं बताऊंगी बहू चीज के हो, दिखाइए तो कोन्या। अच्छा। अच्छा लगा तो तू भी बोला है, शर्म नहीं आती तन्नै, क्यूकर बात करे? अपणे सासू ससुर धमका दिया मन्नै। इब न्यू धमकाए बात कोन्या बणै। इब तो तू घनश्याम तै बात कर। अरे घनश्याम तै तो मैं बात कर लूंगा, या किसे किसे सुणा के गई सै बोल, इसके सलोक याद सै? इसके सलोकां नै इसकी गैल्यां झोले में घाल कर मारूंगी ना बाहर बगा के, इसके सलोक गाल में खिंडे खिंडे हांडेंगे। ठीक है, या जितना बोल के गई है ना, एक एक लफ्ज का बदला ले लूंगी। के जाणै तू मन्नै मेरे बारे में? कुछ भी ना जाणता। अच्छा। जब मैं असली हरकतां पै आऊंगी ना, तो इसके देवते भी भाजे भाजे पां पकड़ेंगे। ठीक सै ना? बस तू अपणे गुल्लू ताईं उस तै बात कर। आवेगी ना तो घनश्याम की छोरी आवेगी, और कोई नहीं आवे। या तो जाण की तैयारी कर रही है अपणी, या जो ऊंचा बोल के गई है ना मेरे आगे, या अपणे जाण का न्योंदा देण आई है। अक मन्नै इस घर तै काढ द्यो, अपणे आप आ बैल मुझे मार। जाऊं बाबू मैं? भाई डटिए, एक बात सुण मेरी। क्यों है, किमे ल्याणा था के? भाई कुछ कोनी ल्याणा, तो एक काम कर भाई, आज की, काल की, परसों, 3 दिन की छुट्टी कर ले। के बात बाबू? भाई दिल्ली जाणा सै तन्नै एक बार। के बात होगी, दिल्ली के काम आ गया इसा? भाई उड़ै कोई वैद बताया, वैद विद्याशंकर गोस्वामी नाम सै उसका, अर भाई वो देसी दवाई दिया रै आंख्यां की। भाई मन्नै बात करी थी, वो चश्मा उतर जाएगा मेरा, अर उड़ै तन्नै खड़ा रह के, अर 3 दिन में वा दवाई हाथों हाथ बनवा के ल्याणी पड़ेगी, ना ऑर्डर करांगे ना, अर तो महीने भर में आओगी, इतने मेरे कति चक्षु फूट लेंगे बेटा। एक बात बताओ ना बाबू, साल का आखिरी नू चाल रहा सै, क्लोजिंग हो सै, न्यू एकदम तो छुट्टी क्यूकर दे देंगे मन्नै, और वो भी 3-3 दिन की। हाँ भाई, छुट्टी क्यूकर लिया रै, वो तू बतावै था के हो यार, वो थारी SL, वो सिक लीव, वह ले लिए 3 दिन की, उन्नै तो कंपनी नाटै कोना सकती। माँ बाप जरूरी कोना के तेरी खातर, काम जरूरी सै। फूट जाओ भाई मेरे दीदे, मत ले छुट्टी, जा। तो ठीक सै बाबू। बाबू राम राम। राम राम बेटी। तान्या। हाँ की? हाँ भाई। ठीक सै बाणे? खुश रह। ठीक सूं। हाँ, इब तो गई थी तू, इसी तावली फेर आगी। के बात, तेरा दुख हो गया के मैं आगी? ना, देख ले बाबू, आडी बतलाओगी जद भी बतलाओगी। भाई बात नै रोले मत रलावे। या बेबे आगी, अरे खबर तू जा अपने दफ्तर में जा। अरे ना, दफ्तर में कोन जाऊं मैं, दिल्ली जाऊंगा, थारी आंख्यां की दवाई ले आऊंगा। फिर यो झोला मन्नै तेरे हाथ में दी ले, झोला तू पकड़ ले बाबू। हाँ। अबे बेबे तै बतला ल्यूं। हाँ, बतला ले। के बात होगी न्यू अचानक एकदम बिना ए बताई? अरे वा मेरी सासू है ना, वा तीर्थ यात्रा पे जा रही सै, अर वे ड्यूटी पे, बेरा अंदर तड़के जावेंगे, सांझ नै आवेंगे। वे न्यू बोले मैं अपने आप संभाल लूंगा, तू जा, हो आ अपणे घरां। ठीक सै बेटी, कोई ना, तेरा घर है, कोड्डा बाजा भाई, भीतर ना जा। फिर तो ठीक सै, ले, रुक जा, ले, मैं चाय पाणी बनाऊं तो ले भाभी तो कह, ठीक जा। मैं ले आऊंगा, वो एड्रेस तो बता दियो मेरे को। चिंता मत ना कर, आड़े सै तू, मैं बेटी तै बतला ल्यूं। ठीक सै। बेटी। हाँ बाबू। ठीक होया तू आगी, आके अर संभाल ले इस बेड़े नै, हम तो दुखी हो रहे सां। के बात बाबू, माँ के गोड्डे कती ए टूट लिए के? ये काल की रिंगटी नै ना संभाल सकती के? ए बेबे, के बताऊं मैं, तेरी माँ के, मैं भी हिल गया था उसकी आंख्यां का वो त्योर देख के। लाल बणे थी आंख उसकी, अर जबान नू चाले थी तर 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 तर। मन्नै तो बोलण का मौका मिल्या कोन्या, अर तेरी माँ बोलण दी कोन्या। कोई बात कोन्या बाबू, चिंता लेण की जरूरत ना सै, तेरी बेटी पे जीवे सै, मैं देखूंगी पोतरी आंख्यां आली नै। हाँ, ठीक सै बेटी। क्यूकर बोल रहा है मेरे माँ बाबू के आगे। तेरी माँ कती हेकली पड़ रही सै, अर मेरे तै उसका यो हाल देख्या कोन्या जांता। अर तू जाणे सै, तेरी माँ कै किमे हो गया ना, फिर मैं भी घणे दिन का नहीं सूं बेटी। न्यू क्यूकर किमे हो जागा? पछाड़ दूंगी मेरी सुसरी नै। हाँ, ठीक सै बेटी। माँ! ठीक सै बेटी। ए माँ! आए, फूट गया। खड़ी हो, खड़ी हो। के बात है? इब बोल, मेरी माँ किस हुई? मैं ना थी ना, जब तन्नै बड़े पां पीटे आड़ै। माँ की गलती थी जीजी, मन्नै क्यों कहने लग रहे हो? फिर माँ की गलती थी तो तू शामी बोलेगी? कितना और ना बोलूं? मैं भी किसे घर की बहू हूँ, पर मैं मेरी सासू के सामी ना बोलती, जुकर तू बोले है। तेरी सासू तन्ने घर तै ना काढण की सोचती, तेरे धणी ने दोबारा ब्याहण की ना सोचती। फिर सही ए सोचा है। गलत के सोच लिया? सही है, जिसी सोच इनकी उसी तारी है। कोना जो मेरे सामी बोलण की जरूरत ना है, समझ गई? ऐरी गैरी ना ला लिए, तेरी सुन लूंगी। ये बोल, जो घणी टटावै थी ना। माँ, तू गलत कर रही, मैं बता रही हूँ, मैं थारे बेटे ने बता दूंगी सारी बात। बता ना। यो एक काम आवे है, बेटे ने बता दूंगी, वो भी रांड का गुलाम हो रहा है, मिनट में सुन ले तेरी। अरे ओ, प्रेम, हाथ ना। क्या हो रहा है? क्यां तै बीच में पड़ो हो? हाथ पकड़ इसका। नौकर हो, नौकर की तरह रहो। ये अच्छी बात कोनी दीदी। चुप हो जा। हाँ, इब बोल, इब बोल। छोड़ जीजी। ना। हाथ दुखै है। दीदी, छोड़ दे इनने। मैं तेरा रात करा दीदी। न्यू ना आ जा। आई है। बोल, बताऊंगी मेरे भाई आगे। जब मना बता इसने। काट। ताई, शर्म कर ले। चल। तेरे घर की बहू है या? चल। मेरे बहू है, चलो। मैं किस जाऊंगी नो? चल। चल। ले काढ़े। अरे ओए, गेट बंद कर का। के बात है? बीच में पड़न का घणा शौक है के तुमने? तो आंटी, हम तो छुटवावा आए थे। क्या थे? क्या छुटवावा था? के लगा तुम्हारा? नौकर है, नौकर बनकर रह। अरे इब रहना भी कोन्या। घणे छुटा छुटाई करो ना तुम, मन्ने थारी भी शक्ल पसंद कोन्या। इन्हें भी काढ। अपना बोरा बिस्तरा उठाओ। थारे इतनी सुधी बहू आ रही है ना तो दुनिया में ना। ए! आड़े किमे सुनाना कोन्या, सुनना है। और कान खोल के सुना, अपना बोरिया बिस्तरा बांधो और अड़े तै लिकड़ते बनो। चलो, तन्ने बड़ा बेरा है ना, के सही और के गलत है। हम तो खुद ही लिकड़न आले थे, शुक्र है थमने म्हारे तै बात करी। अरे ते जा, जा ले। लिकड़े। है ना? लेके इसने पहले थोपड़ा ना, गू खांता। मर्द माणस होके कमाया ना जानता, रंडी ने गैल ठाए हांडै है। साफ सही ये रांडी ले रहा। कदे उल्टी ना आ जाए। न्यू क्यूकर आ जाएगी? इतनी बेइज्जती होए पाछे भी जा काढ़ी है और फिर वा उल्टी बढ़िया होगी। सकल ना। सांस आवेगा। इब छोरे का रिश्ता होण तै कोई ना बचा सकता। ब्याह भी करूंगी और बहू ने भी ल्याऊंगी। देख तमाशे। हे परमात्मा, दो घड़ी सत्संग में जा आवां, राम के नाम ले आवां, सारी जाली होंगी, अब तो मेरी बाट देखदी होंगी। बेरा ना, आई कोनी, आई कोनी। सालू, बेटी, कित चाली तू? और तू रो क्यों सै? कित जाऊं थी दादी, के ठिकाणा मन्ने। माँ राम ने पहले ना छोड़ी थी, बाबू बाद में ठा लिया। वो तो इनका भरोसा छोड़ के गया था, अक मेरी बेटी ने खुश रखेंगे, पर आज माँ बेटियां ने धक्के मार दिए मेरे। धक्के मार दिए? चिंडाली ने जमा शर्म कोनी आई के? कट खाणी है वा, मांस खाणी। अपने बेटे ने दोबारा ब्याहण की सोच रही है। दोबारा ब्याहण की? अर जब मैं सोच लेंदी या, वो पंगलती का मार के लठ अर बाहर काढ दूं रे, अर दोबारा ना उसने बनवारी ने ब्याहूं रे, जिब किसा करे रे? दादी, धन चाहिए उनने, बाप मर गया, मैं कित तै ल्याऊं धन? वा के ले आई थी रे, हैं? पांच कासण भी ना दिए थे उसका बाप ने, कमीण ने, हैं? गिरे होड़ा आदमी वो घटिया। अर बेटी, मेरी बात सुन, ताई जा कड़े सै रे? थारा पोता तो है कोनी, 2-3 दिन खातर बाहर जा रहा है काम ते। किते तो रहा होगा, कुआ झेरा कर लूंगी। और हे बेटी, के बोलण लाग रही सै? कुआ झेरा करे म्हारे दुश्मन, क्यूकर ले कुआ झेरा? अरे रो ना, रोण की कोई जरूरत कोनी। वो किंगर आओ ना, इतना तू मेरे धोरे रह। चाल भीतर। अर सुन, उसने तो मैं बताऊंगी खप्पर भरणी ने। बेटी, ये बांडी लुगाई, ये गुट्ठा मान लुगाई सै ना, ये बड़ी चिंडाली और बड़ी गहरी रांड हो सै। इन्हां हरामजादी रांडां ने कति नाश करके धर दिया। और या तो जमाए गई बीती सा आई थी ना, उदन तो मेरा बेटा मुट्ठी में करया था, हैं? उसकी मारी तो मैं आड़े पड़ी सूं। इतना भला होंदा, तो रांड का मार कोन डांडे। अरे काढ दे बाहर। अरे बहू बेटा बिना किसा घर सै? उनकी तो रहम है। कोई बात ना बेटी, तू चिंता ना कर, चल तू मेरे गेली भीतर चल, कित्ते ना जाना, मैं राखूंगी मेरी बेटी ने। 2 दिन हो लिए, कोई खोज खबर ना सै अगली की, कित सै, कित ना सै, ना किसे ने बताई। अक फलानी जगह देखी है, फलानी जगह, वो छोरा आ गया तो उसने के जवाब देंगे? देख, ना तो भड़क पाला है और ना तू दी, जो किमे करया है, घणा बढ़िया करया है। हमने तो कोई दिक्कत सै नहीं। और फिर क्यों टेंशन लेनी है? हमने के किमे गलती कर राखी सै? छोरी। अपने आप संभाल लेंगे बाबू। गलती किसने कर रखी? हाँ। ए बाबू। आ गया। भाई, आ गया तू। दवाई के चक्करां में जो मेरी रैली लिकड़ी सै ना उड़ै, बस बूझ ना, बाकी काम तो बन गया माँ। हाँ, अच्छा, अच्छा। लिया है भाई बाबू की दवाई? एक नंबर का काम हो गया। बाकी उड़ै जितने भी थे ना, वो सारे बता दो, बोला, दवाई तो ठीक ठाक दियो है, फर्क लग गया सबका। ठीक सै भाई, ठीक सै। के बात हो रही है बाबू, न्यू सारे उदास उदास सा मुंह बना रहे हो। मगर माँ, आए माँ, उनके तो लग रही है माँ। के बात हुई है छोरी? भाई, वो भाभी ना घर छोड़ के चली गई। घर छोड़ के चली गई? के बोलण लाग रही माया, के कहण लाग रही है? लागी इज्जत का बट्टा, भतेरी समझाई, न्यू बोली, मन्नै रहणा है कोनी। मखा छोरे नै आ लेण दे, बोला, मन्नै किसे तै बात ना करणी। ना माँ, मैं मान ना सकता। ना। उसने ये बात कही होंगी। ना माने बेटा, मन्नै बेरा था, मेरा बेटा प्यार इतना करे है, कोनी माने। अरे जो इन आँख्यां नै देख्या ना, बस वो कहते ना भी शर्म आवे। अरे डूबी तो डूबी, अपने नौकर गेला डूबी। के बोलण लाग रही है माँ? सही बोलूं। दिमाग तो ठिकाणे सै तेरा? मेरा ठिकाणा है, पर मन्नै न्यू बेरा है, अक तू म्हारी बात पर भरोसा कोनी करे। कुकर भरोसा कर ल्यूं माँ, भरोसा करण की बात ए कोनी यार। दिखा दे। इब हमने सबूत देणे होंगे तेरे को। हाँ। माँ बाप सां तेरे, हम झूठ बोलां सां, सिर्फ तू साचा सै अर वा साची सै। तो सबूत दिखाए दे ना। इसी बात कोनी, अब के सबूत सै, ले सबूत दिखा दे, ले मत मान जा फिर। ले। ले दिखा। आ गया भरोसा। नाट जा भाई, वा कोन्या या। हाँ, कह दे, हम झूठ बोलां तेरे आगे। हमेशा माँ बाप झूठे रहे हैं, इसनै वा अच्छी लागी है। यो काम करण तै पहल्या हमने सूत्या नै मार देती ना घीटी में गूठा दे के। अरे हमने कम तै कम बेरा भी क्यों पट्या इस बात का? मैं तो इस बात के ऊपर शर्मसार सूं ना। दुनिया नै बेरा पटेगा, पट भी लिया होगा के बेरा कितने नै तै। माँ। आड़ै आ छोरी, बैठ आड़ै। देख, देख। हाँ, तो प्यार करया करता ना बेचारा। इब या बात थोड़ा समझण में टाइम तो लगेगा कि नहीं? हाँ। समझ लेण दे, अच्छी तरह समझ जाएगा तो फायदे में रहेगा। माँ, डर भी लागे कदे किमे कर ले। किमे ना करे, हाथी के दांत खाण के और हो हैं, दिखाण के और हो हैं। इतने इसके दिमाग के ऊपर यो परछावां रहेगा ना कि वा गलत थी, इतने यो अपणा कुछ नहीं करे। मैं न्यू कहूँ, इसनै बस सच्चाई ना बेरा पट, उससे बढ़िया इसका करा कर रिश्ता और कम जा लिया सबका है ना, जो हम चाह रहे वा हो जाए एक बार। हाँ। फिर के कर लेगा कोई? के कर लेगा? बात खत्म। बात तो सही कह बाबू, दिमाग घणा तेज लगा है। दिमाग ना लाया कर, तेरे में कम सै बेटी। जे सही हो ना। और देख बेटी, तन्नै एक बात और बताऊं मैं, मानिए मेरी बात में, बोलबाली बैग नै ठा अर भीतर जा। जा। बहुत बढ़िया, शाबाश। वो तो बड्डी बात कह दी थी बाबू तन्नै तो। हाँ, ले। या भी अपणा बसा ले ना, चल जाड़े तै। तो रहने दे। तो अगली की मर्जी सै, जब कहेगी उस टाइम पर घाल देंगे भाई। मन्नै के करणा हो, बेटे की मान्यता करनी है। ले। भाई, न्यू बैठे के काम चल जाएगा? तन्नै रोटी खाई ना, पाणी पिया ना, हैं? अरे तन्नै सच्चाई का तो बेरा पट रहा है कम तै कम। तेरी आँख्यां में सच्चाई तो स्यामी ल्या रखी है। इब के बाकी रह गया बेटा? अर जाण दे, इसी का करेगा के? और भतेरी हैं छोरी दुनिया में, खत्म होगी के? सही बात सै। फिर ब्याह देंगे मेरे बेटे नै। इसा माड़ा मन कर रहा, बीमार हो जाएगा न्यू तो, इतनी मत सोच। देख। अरे भाई, ब्याह तो और भी हो जाया करे, के ब्याह। हाँ, फेर ब्याह तेरी माँ का भी कर दे, तेरे बाप का भी कर दे, और थारा बहू भी आ जाएगी, बंदड़ा भी आ जाएगा नया। है, क्यों बेशरम हो रही है? आपका तो ढूंढ उजाड़ के बैठी सै, म्हारा बसण देगी कि ना? तू डट जा दादी, उरे नै हो। अर तू मन्नै नू बता, ईब के करण आई सै इस घर में? क्यों मेरी जिंदगी बर्बाद करी तन्नै? उरे थोबड़ा कर, बेशरम, तन्नै शर्म आ सै? तन्नै न्यू भी बेरा सै, ये ढूंढ में के चाल रहा सै? या तेरी माँ सै ना, या माणस खाणी लुगाई सै। मेरी माँ तै किमे कहण की जरूरत नहीं सै दादी। हाँ, ठीक है? तेरी माँ तै, तेरी बाहण तै कोई किमे ना कहो, बस इस तै कहो और मेरे तै कह ल्यो, क्योंकि हम तो सां गुनहगार। अरे तेरी माँ अर तेरी भाण सै इस बिघन की जड़, या गलत कोनी, गलत तू है और तेरी माँ है और तेरी भाण है। अरे यो तेरा बाप डूब गया यो, घर में बड्डा मुखिया उसकी चाल्या करे, पर ना रांडी मंडासा मार के आड़े बिठा रखी सै। सब गम मेरे सिर पर टेक दो, सारी गलती मेरी सै के? इस घर में और भी माणस रहते होंगे माँ, मन्ने तो तेरे ती भी इतनी अच्छी अच्छी कही थी, मेरी गेला चाल, मेरी गेला रह ले, आज मैं इतना भूंडा हो गया, सारी गलती मेरी। किते कुआ देहरे में पड़ के मर जा कुत्ता। दादी। ना कटवा रखी तने। इसकी मत लेके जो तू आई है ना, मेरे धोरे सबूत सै, उसका के जवाब है थारे धोरे? फालतू ना बोल तू, फालतू मत ना बोल। सबूत वो आज का कोनी बना रखा, सबूत वो घणे दिन का बना रखा है, और वो सबूत कोनी, खामखां तेरी आंख्यां पे पट्टी बांध रखी सै, क्योंकि तेरी भाण बहुत दिन तै या रंजिश रचण लाग रही है कि वा म्हारे स्यामी बोली, हमने वा वीडियो दिखाई और घर तै काढी। तन्ने नू भी बेरा सै, इस बहू के ऊपर के के अत्याचार करे तेरी माँ ने। माँ। ना, इसने कोनी बेरा, और बेरा भी ना पटे। माँ, के कहण लाग रहे सारे? काजा मेरी सुई, सब किमे झूठ बोलण लाग रहे। माँ, मेरे कानी देख, आंख्यां तै आंख मिला के बात करे। के कहण लाग रहे हैं ये? धर दे सिर पे हाथ इसके। वो तो बिराणी गाय की मारणी ले रखी थी तन्ने, यो भी मर जाएगा। धर दे, झूठा कर दे नेम। हे बेशरम लुगाई। तू जो चुप खड़ी है ना माँ, या सारी बेगुनाही साबित करण लाग रही है उसकी। नहीं तो धर मेरे सर पै हाथ। क्यां तै पीछे हाथ खिंचाओ माँ, या उम्मीद ना थी माँ। के कमी थी इसमें, के ना करया कर दिया? अरे तमने मैं भलो चपलो कि ना, तमने के, अरे के था यो? वीडियो दिखाई सै, इतने पापड़ रचे सै, क्यां खातर है? क्यां खातर है? सै किमे जवाब? कोनी। मैं दूंगी बेटा जवाब, मेरे कानी मुंह कर। इसकै या बहू जिस दिन तै बड़ी सै ना, या इसकै पसंद कोनी थी। क्यों? या हूर की परी आ रही सै, इसकी बेटी सै, या सोना की परी सै। भाभी, जब तक मेरा बाबू जिया करता ना, वह 2 किल्ले और वो घर जब तक था, जब तक तो उन्हें खूब अच्छी लगी थी। और जब मेरे बाप ने मरते टाइम वो संस्था दान कर दिए ना, उस दिन तै भूंडी लगी हुई इन्हें। हाँ, इन्हें वो धन मिल जा ना, तो तू आड़े रोटी खाई जा रे, नौकरानी की ढाल काम करी जा रे, ये सासू सै। मतलब गुल्लू, तेरा तलाक होया कोनी, पर मैं जरूर तलाक लूंगा। मन्ने इसी बन्नो की जरूरत कोनी जो 24 घंटे अपना मायके में पड़ी रहे, उन्हें सासर की कोई चिंता नहीं हो। सुन ली के? मेरे माँ बाप की मन्ने खुद ने सेवा करनी के, तेरी जरूरत है के मेरे? सुन ली, अपना बोरिया बिस्तरा बांध अर हो ल्या गग। अर दोबारा आड़ै आण की कोई जरूरत ना है। राजी खुशी आ 100 बारी। आई बात समझ में? के रोज तीसरे दिन आके बैठ जा आड़ै? कि मैं ना कहंदा तो सर पे बैठ के जमाए। माँ। ये सारी सै तन्ने दे रखी है माँ। अर बाबू तू भी खबरदार सै छोरी। आखिरी बार, लास्ट वार्निंग है तेरी। समझ जा के तो सुथरी ढाल। साहब, मैं हाथ जोड़ू हूँ, आइंदा जब कोई भी शिकायत आओ ना, फिर थारा जो जी करे वो कर लियो। बस इब काली इसने माफ कर दो। मैं चलण खातर तैयार हूँ। लकड़ ले, तैयार ना, इब तेरी आड़े गठड़ी बांधांगे। जा बेटा, अर सुथरी ढाल रहियो। राम राम साहब। अर मेरी बात सुन स्याणी, आज का बाद इस घर में हर एक फैसला तू लेगी, अर मैं देखूंगा कौन बोला है बीच में। फैसले तो चाहे ये भी ले लो, पर ढंग के लेने चाहिए आदमी ने। ठीक सै बेटी। दादी। तू आड़े रह जा ने।